पागल हमर मोतिया बिसरेला बाबू के सुरतिया पागल हमर मोतिया बिसरे ना बाबू के सुरतिया बिसरे ना बाबू के सुरतिया पागल हमर मोतिया दस रुपये का पुरस्कार बा। अरे खाली हुए आई घर में गौरी के हुआ नहीं हम केहू ना एक पता का भइल होई तो सभे आवे बाबू के नाम पर दान पुण्य कर ले बाबू जय हिंद चाचा। एक प्रधान जी है सरवा की धरती से 51 रुपये का पुरस्कार। बाबू बिना चारे लौकता पागल हमर मोतिया भैलेरा ऐसे निमन बाटे मौतिया पागल हमर मोतिया भैलेरा जुल में धारीदार हमरा घरवा में आइले जब बारी पकड़ के हमरा बाबू के गइले जुल में धारीदार हमरा घरवा में आइले जबरी पकड़ के हमरा बाबू के ले गइले जुल में धारीदार हमरा घरवा में आइले जब बारी पकड़ के हमरा बाबू के धारीदार हमरा घरवा में आइले जबरी पकड़ के पकड़ के हमारा बाबू के ले गईले हमरा पे डले हमरा पे डले हमरा पे डले पागल हमरा हमरा पे डली के अफतिया पागल हमर मतिया भैलेरा हमरा पे डली के अफतिया पागल हमर मतिया भैलेरा। हाय देख जा प्रधान जी के पत्नी है बहुत मोट करे जब प्रधान जी नौटंकी नाच तमाशा 5 गो चैनल चलवला पर पैसा के कमी हो गइल बा। है देखल जाता 10 रुपये का पुरस्कार बहुत बहुत
प्रणाम बा आप लोग के। हेलो वाह भैया वैसे लगे तो ओके कहता वही सोच से हो ए भैया का हो कुछ कहल जाता है? कहल ई चाहते हैं कि आज हित नाथ रिश्तेदार दोस्त मित्र गांव टोला मोहल्ला सब लौकत बा लेके हमारे बाबूजी नहीं खी लौकत ऐसे कहना